मोर नानी के डिश तैयार हे, मोर नानी ह खुश हो गे। नानी, स्माइल कर ना। संगवारी हो, आप मन के स्वागत हे फिर से मोर एक नया ब्लॉग में। त संगवारी हो, आप मन कैसे हो? वैसे तो आप मन अच्छा ही हो, मैं भी अच्छा हूँ। और अभी सुबह के 7:30 होए संगवारी हो, मैं भी चाय पियत रहे हूँ। त आप मन कौन कौन सुबह उठ के चाय पीथो, मोला कमेंट जरूर करू। और संगवारी हो, आप मन मोर ब्लॉग में बने रहो, आप मन ला हमन रेडी होए के बाद में। तो संगवारी हो, मैं हो गए हूँ रेडी, अउ अब चलथन हमन हा अपन नानी के फेवरेट डिश बनाए बर। तो संगवारी हो, आप मन मोर वीडियो में कंटिन्यू बने रहो। चलो देखथन कत्ता सारा खउआ ला है यहाँ देख। तो संगवारी हो, अभी मैं जल्दी से ले लेथों पोहा तीन मुठा। ओकर बाद संगवारी हो, मैं हा अभी मिर्ची प्याज काट लेथों पोहा के लिए। अभी मैं कढ़ाई ला चढ़ा देथों संगवारी हो। अब पोहा में ना थोड़ा से पानी डाल लेथन, ताकि पोहा ह ना भीग पाए। अब ओला धो लेथन संगवारी हो। त देखथन अभी कढ़ाई में तेल आ गे होही, त हमन अभी प्याज ला डाल के देखथन संगवारी हो। तेल आ गे हेवे, अउ हमन अभी प्याज ला डाल डरे हन, अउ अभी थोड़ा से चम्मच चला देथन। अब संगवारी हो, बचे हमर हल्दी अउ नमक, तेला हमन संगवारी हो अपन स्वाद अनुसार थोड़ा थोड़ा डाल देथन। त संगवारी हो, अभी हमर पोहा ह बन चुके हे, अब हमन निकाल के दे देथन। तो संगवारी हो, अभी हमन चम्मच लगा देथन, अउ हमन लेके चलथन नानी के पास। ये ले, मोर नानी के डिश तैयार हे, मोर नानी ह खुश हो गे। नानी, स्माइल कर ना, स्माइल। मोर नानी खुश हो गे संगवारी हो। त संगवारी हो, आप मन ला मोर आज के ब्लॉग कैसे लगिस हे, आप मन कमेंट में जरूर बताहू। अउ मैं का बनाहूँ, ओला कमेंट में जरूर बताहू संगवारी हो। त अभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन से मिलथन संगवारी हो हमन अगले ब्लॉग में।